बढ़त हन और बात करत हन मस्तूरी क्षेत्र के, जिहां के सरपंच के दबंगई कई बार देखे बर मिलथे। अउ ऐसे ही नया मामला ग्राम कछार म आए हे, जिहां सरपंच शैलेंद्र यादव दबंगई दिखात हुए कोटवार के जमीन म कब्जा कर लिए हे अउ ओला घुरवा बना दिए हे। जब कोटवार एकर विरोध करिस, त सरपंच जान ले मारे के ओला धमकी दिस। कोटवार के नाम चुकेश भास्कर बताए जात हे, जे कई साल ले ग्राम कछार म कोटवारी के काम करथे, जेला शासन कति ले तकरीबन 10 एकड़ जमीन खेती करे बर दिए गए रिसे। अउ ए बात वर्तमान सरपंच ला रास नइ आइस अउ खेत ला घुरवा बना डारिस। और मैं ग्राम कछार के कोटवार हूँ और मोला शासन द्वारा 10 एकड़ जमीन मिले हे और मैं ओमा गेहूँ उहूँ अपन खेत में लगाए रहे हूँ और ओकर द्वारा मैं ह अपन जाली वाली तार घेरवात रहूँ खेत में। तभी सरपंच द्वारा और उसके परिवार द्वारा घुरवा बनाकर, गड्ढा घुरवा बनवा कर कचरा उचरा फेंकवा रहा है, फेंकवात हे। और ओकर विरुद्ध यानी कि तहसील में लगवाए रहे हैं आवेदन, जेमा तहसीलदार ह मार्किंग करके थाना प्रभारी दे रहिस और गाली गलौज करते हुए धमकी देत रहिस जान से मारने की। सरपंच के दबंगई तो कई बार देखे बर मिलथे, फेर एक बार अउ ग्राम कछार म सरपंच के दबंगई देखे बर मिले हे। जी हाँ, सरपंच कति कोटवार की जमीन ला बेजा कब्जा कर घुरवा बना दिए गए हे। अउ ए बेरा रुकत हन छोट कन ब्रेक बर, फिर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।